శ్రీనివాస పరబ్రహ్మణే నమః. యస్య నిశ్వసితం వేదాః యో వేదేభ్యోఖిలం జగత్ నిర్మమే తమహం వందే విద్యాతీర్థ మహేశ్వరం. శ్రీవారి సన్నిధానము నుండి అహర్దివము సార్వజనీన శ్రేయస్సుని ఆకాంక్షిస్తూ తిరుమల తిరుపతి దేవస్థానములు శ్రీ వెంకటేశ్వర భక్తి ఛానల్ ద్వారా కృష్ణయజుర్వేద జటాపారాయణం ప్రసారం చేస్తూ ఉన్నది. ఈ వైదిక శబ్ద తరంగ స్పర్శనము ద్వారా భక్తుల యొక్క మనోరథములని నెరవేరాలని శ్రీవారిని ప్రార్థిస్తూ ఉన్నాం. 7వ కాండ ప్రారంభించి జటారూపంలో చెప్తూ ఉన్నాము. నిన్నటి రోజున ద్విరాత్రము త్రిరాత్రము అనేటటువంటి క్రతువుల గురించి మనం విచారించుకున్నాం. ఇవన్నీ సత్ర వికృతులు. అంటే సత్రయాగం అనేది సంవత్సరసాధ్యాత్మక అని 365 రోజులు అవిచ్ఛిన్నంగా అనుష్ఠించేటటువంటి క్రతువది. ఆ విధంగా తద్వికృతులు ఇవన్నీ. అంటే వాటి వికృతి ద్విరాత్రము త్రిరాత్రము చతురాత్రము అని పంచరాత్రము, ఈ విధంగా వాటి యొక్క వికృతులుగా అనుష్ఠింపబడేటువంటి యాగములు ఇవన్నీ. కాబట్టి అందులో మనం ఒక చతురాత్ర క్రతువుని కనుక మనం ఒకసారి చూసినట్లయితే జమదగ్ని పుష్టికామశ్చతురాత్రేణ యజత. జమదగ్ని మహర్షి పుష్టికాముడై చతురాత్రేణ యజత చతురాత్ర క్రతువుని ఆయన అనుష్ఠించాడు. ఆ చతురాత్రకర్త్వనుష్ఠానం ద్వారా ఆయన పొందిన ఫలితం ఏమిటి అంటే స ఏతాన్ పోషాగుం అపుష్యత్. పోషములంటే ప్రజా పశుధనములు ఇవే. అంటే లోక ప్రసిద్ధాన్ ప్రజా పశుధన పోషా అపుష్యతు సంపాదితవాన్ అని రాశారు. కాబట్టి అంటే లోక ప్రసిద్ధములైనటువంటి పోషములంటే ధనపుష్టి, అలాగే పశుపుష్టి, అలాగే ప్రజాపుష్టి, సంతతి పుష్టి, వీటినే కదా సహజంగా కోరుకునేది. ఆ కోరికన ఆ ఫలమును ఆయన పొందాలి అంటే ఆ చతురాత్రకృత్వనుష్ఠానం ద్వారా ఈ ఫలాన్ని ఆయన పొందాడు. యస్మాత్ వృద్ధి హేతు యాగ ప్రవర్తక జమదగ్ని యాగ ప్రవర్తకో భవతి తస్మాత్ జామదగ్నియౌ ఫలితౌ నసంజానాతే నోత్పద్యతే అని రాశారు. అంటే ఈ పుష్టి హేతువుకి అంటే ఈ ప్రజా పశుధన రూప పుష్టికి కారణమైనటువంటి యాగము ఏదైతే ఉన్నదో ఆ యాగమునికి ఎవడైతే ప్రవర్తకుడై ఉన్నాడో, అంటే ఏ జమదగ్ని మహర్షి దీనికి ప్రవర్తకుడై ఉన్నాడో అంటే ప్రవృత్తి జనకుడై ఉన్నాడో, ఆ కారణం చేత జామదగ్నియౌ అంటే జమదగ్ని వంశంలో ఉత్పన్నులయ్యేటటువంటి పుట్టేటటువంటి వాళ్ళు ఏ ఇరువురు అంటే పితాపుత్రులు ఫలితౌ నసంజానాతే. ఫలితం అంటే దరిద్రులుగా నసంజానాతే నోత్పద్యతే, వాళ్ళు దరిద్రులుగా ఉత్పన్నులే కారుట. ఆ వంశంలో అంటే ఈ జమదగ్ని మహర్షి ఈ చతురాత్ర క్రతువుని అనుష్ఠించడానికి ప్రవర్తకుడై ఉన్నాడు కాబట్టి తద్వంశస్థ పురుషులు అంటే పితాపుత్రులు ఎవరైతే ఉన్నారో ఆ జన్మించే వాళ్ళు ఎవరు కూడా దరిద్రులై ఉండరు, వాళ్ళు దరిద్రులుగా జన్మించరు అని రాశాడు ఆయన. అంటే దీని యొక్క అభిప్రాయం ఏమిటి అంటే ఒకవేళ ఇటువంటి సందర్భంలో ఎవడైనా దరిద్రుడిగా ఉత్పన్నుడయి ఉంటే వాడి యొక్క పురాకృతమైనటువంటి దుష్కృతం దీనికి నిమిత్తం అవుతుంది. అయితే సహజంగా ఆ జమదగ్ని వంశంలో ఉత్పన్నుడయ్యేటటువంటి వాడు ఎవడూ కూడా కోపి దరిద్రో నభవతి. ఆ వంశస్థుడైనటువంటి వాడు ఎవడో దరిద్రుడు కాడు. ఒకవేళ పుట్టినట్లయితే వాడి యొక్క దుష్కృతమే దానికి నిమిత్తమవుతుంది. కానీ తస్మాత్ ఫలితు నసంజానాతే ఏతానేవ పోషాన్ పుష్యతి. ఏ ఇరువురు అంటే పితాపుత్రులుగా ఉత్పన్నులయ్యేటటువంటి వారు ఏ ఇరువురు కూడా ఈ వంశంలో పుట్టేటటువంటి ఏ ఇరువురు కూడా నియమేనా వాళ్ళు దరిద్రులైతే పొందరు, దారిద్ర్యాన్ని పొందరు. అటువంటి మహాకృతువిది. స ఏత ఏవం విద్వాగుశ్చతురాత్రేణ యజతే. కాబట్టి ఎవడైతే ఈ జమదగ్ని మహర్షి అనుష్ఠించినటువంటి చతురాత్ర క్రతువు దాని యొక్క ఫలమును వాడు తెలుసుకుని ఈ చతురాత్ర క్రతువుని అనుష్ఠిస్తాడో స ఏతాన్ పోషాన్ పుష్యతి. వాడు అంటే ఇప్పుడు చెప్పినటువంటి ఫలం ఏదైతే ఉన్నదో ప్రజా పశుధన రూపమైనటువంటి పుష్టిని వాడు పొందే తీరుతాడు అని ఈ విధికి ఈ అర్థవాదానికి ఫలం.
వీటి యొక్క అర్థం ఇది. కాబట్టి ఏతాదృశ కర్మానుష్ఠానం ద్వారా ఇటువంటి ఫలప్రాప్తి ఉన్నది. ఇటువంటి అనేక ఫలములతో కూడినటువంటి ఈ కాండ పారాయణం అంతా కూడా లోకానికి క్షేమాన్ని కలిగించాలి, అందరూ ఇతోధికమైనటువంటి ఈ ఫలాన్ని పొందాలి అని వేదపురుషుని ప్రార్థిస్తూ ఈ పారాయణ ప్రారంభం చేస్తూ ఉన్నాం. ఓం విభూర్మాత్రా మాత్రా విభూర్మాత్రా ప్రభో ప్రభోర్మాత్రా మాత్రా ప్రభో పిత్రా పిత్రా ప్రభో ప్రభో పిత్రా ప్రభోరితి ప్రాభో శ్వ పిత్రా పిత్రాశ్వ యస్య శ్వోశ్వోసి హయో హయోస్య హయోస్య హయో హయోసి యస్యత్యోత్యోసి నరో నరోస్య నరః నరోస్య నరో నరోసి సర్వాస్యర్వార్వాసి సప్తిరస్య సప్తిః సప్తిరస్య సప్తిరసి వాజీ వాజ్యస్య వాజీ వాజ్యస్య వాజీ వాజ్యసి వృషా వృషాస్య వృషా వృషాస్య వృషా వృషాసి నృమణా అస్య నృమణా నృమణా అస్య నృమణా నృమణా అసి నృమణా ఇతి నృమణా యస్య యయుః యయుర్నామ నామ యయుర్యయుర్నామ నామాస్య నామ నామాసి ఆదిత్యానాం పత్వాదిత్యానామాదిత్యానాం పత్వా అన్విహీహ్యన్వన్విహి అగ్నయే స్వాహా స్వాహాగ్నయేగ్నయే స్వాహా స్వాహేంద్రాగ్నిభ్యామింద్రాగ్నిభ్యాగు స్వాహా స్వాహేంద్రాగ్నిభ్యాగు స్వాహా స్వాహేంద్రాగ్నిభ్యామింద్రాగ్నిభ్యాగు స్వాహా ప్రజాపతయే ప్రజాపతయే స్వాహా స్వాహా ప్రజాపతయే ప్రజాపతయే స్వాహా స్వాహా ప్రజాపతయే ప్రజాపతయే స్వాహా ప్రజాపతయ ఇది ప్రజాపతయే విశ్వేభ్యో విశ్వేభ్య స్వాహా స్వాహా విశ్వేభ్యః విశ్వేభ్యో దేవేభ్యో దేవేభ్యో విశ్వేభ్యో విశ్వేభ్యో దేవేభ్యః దేవేభ్య స్వాహా స్వాహా దేవేభ్యో దేవేభ్య స్వాహా స్వాహా సర్వాభ్యః సర్వాభ్యః స్వాహా స్వాహా సర్వాభ్యః భ్యో దేవతాభ్యో దేవతాభ్యః సర్వాభ్యః సర్వాభ్యో దేవతాభ్యః దేవతాభ్య ఇహేహ దేవతాభ్యో దేవతాభ్య ఇహ ధృతిరిహేహ ధృతిః స్వాహా స్వాహా ధృతిర్ధృతి స్వాహా స్వాహేహ స్వాహా స్వాహేహ ఇహ విధృతిర్విధృతిరిహేహ విధృతిః స్వాహా స్వాహా విధృతిర్విధృతి స్వాహా విధృతిరితి విధృతిః స్వాహేహ స్వాహా స్వాహేహ హరంతి రంతిరిహే హరంతిః స్వాహా స్వాహా రంతి రంతి స్వాహా స్వాహేహ స్వాహా స్వాహేహ రమతి రమతిరిహేహ రమతిః రమతి స్వాహా స్వాహా రమతి రమతి స్వాహా స్వాహా భూర్భూ స్వాహా స్వాహా భూః భూరస్యసి భూర్భూరసి భువే భువేస్యసి భువే త్వా త్వా భువే భువే త్వా భవ్యాయ భవ్యాయ త్వా త్వా భవ్యాయ భవ్యాయ త్వా త్వా భవ్యాయ భవ్యాయ త్వా భవిష్యతే భవిష్యతే త్వా త్వా భవిష్యతే భవిష్యతే త్వా త్వా భవిష్యతే భవిష్యతే త్వా విశ్వేభ్యో విశ్వేభ్యస్త్వా త్వా విశ్వేభ్యః విశ్వేభ్యస్త్వా త్వా విశ్వేభ్యో విశ్వేభ్యస్త్వా భూతేభ్యో భూతేభ్యస్త్వా త్వా భూతేభ్యః భూతేభ్యో దేవా దేవా భూతేభ్యో భూతేభ్యో దేవా దేవా ఆశాపాలా ఆశాపాలా దేవా దేవా ఆశాపాలాః ఆశాపాలా ఏతమేతమాశాపాలా ఆశాపాలా ఏతం ఆశాపాలా ఇత్యాశాపాలాః ఏతం దేవేభ్యో దేవేభ్య ఏతమేతం దేవేభ్యః దేవేభ్యోశ్వమశ్వం దేవేభ్యో దేవేభ్యోశ్వం అశ్వం మేధాయ మేధాయ అశ్వమశ్వం మేధాయ మేధాయ ప్రోక్షితం ప్రోక్షితం మేధాయ
मेधाय मेधाय प्रोक्षितम् प्रोक्षितं गोपायत गोपायत प्रोक्षितं प्रोक्षितं गोपायत प्रोक्षितमिति प्रोक्षितम् गोपायतेति गोपायत आयनाय स्वाहा स्वाहायनायायनाय स्वाहा आयनायेत्या अयनाय स्वाहा प्रायणाय प्रायणाय स्वाहा स्वाहा प्रायणाय प्रायणाय स्वाहा स्वाहा प्रायणाय प्रायणाय स्वाहा प्रायणायेति प्रायणाय स्वाहो द्रवायो द्रवाय स्वाहा स्वाहो द्रवाय द्रवाय स्वाहा स्वाहो द्रवायो द्रवाय स्वाहा द्रवायेत्युतो द्रवाय स्वाहोद्धृतायोद्धृताय स्वाहा स्वाहोद्धृताय उद्धृताय स्वाहा स्वाहोद्धृतायोद्धृताय स्वाहा धृतायेत्युतो धृताय स्वाहा शूकाराय शूकाराय स्वाहा स्वाहा शूकाराय शुकाराय स्वाहा स्वाहा शुकाराय शुकाराय स्वाहा शूकारायेति शूकाराय स्वाहा शुकृताय शुकृताय स्वाहा स्वाहा शुकृताय शूकृताय स्वाहा स्वाहा शूकृताय शूकृताय स्वाहा शुकृतायेति शुकृताय स्वाहा पलायिताय पलायिताय स्वाहा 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 पलायितायेत्या पलायिताय स्वाहा वल्गत आवल्गते स्वाहा स्वाहा वल्गते आवल्गते स्वाहा स्वाहा वल्गत आवल्गते स्वाहा आवल्गतैत्यावल्गते स्वाहा परावल्गते परावल्गते स्वाहा स्वाहा परावल्गते आवल्गते स्वाहा स्वाहा परावल्गते परावल्गते स्वाहा परावल्गत इति परावल्गते आयत आयते स्वाहा स्वाहायते आयते स्वाहा स्वाहायत आयते स्वाहा आयतैत्यायते स्वाहा प्रयते प्रयते स्वाहा स्वाहा प्रयते स्वाहा स्वाहा प्रयते प्रयते स्वाहा प्रयत इति प्रायते स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा अग्नये स्वाहा स्वाहाग्नये अग्नये स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा पामपाद स्वाहा स्वाहा पाम अपां मोदाय मोदाय पामपां मोदाय मोदाय स्वाहा स्वाहा मोदाय मोदाय स्वाहा स्वाहा सवित्रे सवित्रे स्वाहा स्वाहा सवित्रे स्वाहा स्वाहा सवित्रे सवित्रे स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहेन्द्रायेन्द्राय स्वाहा स्वाहेन्द्राय इंद्राय स्वाहा स्वाहेन्द्रायेन्द्राय स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा पृथिव्यै स्वाहा स्वाहा पृथिव्यै पृथिव्यै स्वाहा स्वाहान्तरिक्षाय अन्तरिक्षाय स्वाहा स्वाहान्तरिक्षाय अंतरिक्षाय स्वाहा स्वाहा अंतरिक्षाय अंतरिक्षाय स्वाहा स्वाहा दिवे दिवे स्वाहा स्वाहा दिवे दिवे स्वाहा स्वाहा दिवे दिवे स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा चन्द्रमसे चन्द्रमसे स्वाहा स्वाहा चन्द्रमसे चन्द्रमसे स्वाहा स्वाहा
चन्द्रमसे चन्द्रमसे स्वाहा स्वाहा नक्षत्रेभ्यो नक्षत्रेभ्यः स्वाहा स्वाहा नक्षत्रेभ्यः नक्षत्रेभ्यः स्वाहा स्वाहा नक्षत्रेभ्यो नक्षत्रेभ्यः स्वाहा स्वाहा प्राच्यै प्राच्यै स्वाहा स्वाहा प्राच्यै प्राच्यै दिशे दिशे प्राच्यै प्राच्यै दिशे दिशे स्वाहा स्वाहा दिशे दिशे स्वाहा दक्षिणायै दक्षिणायै स्वाहा स्वाहा दक्षिणायै दक्षिणायै दिशे दिशे दक्षिणायै दक्षिणायै दिशे दिशे स्वाहा स्वाहा दिशे दिशे स्वाहा स्वाहा प्रतीच्यै प्रतीच्यै स्वाहा स्वाहा प्रतीच्यै प्रतीच्यै दिशे दिशे प्रतीच्यै प्रतीच्यै दिशे स्वाहा स्वाहा दिशे दिशे स्वाहा स्वाहोदीच्यै उदीच्यै स्वाहा स्वाहोदीच्यै उदीच्यै दिशे दिश उदीच्यै उदीच्यै दिशे दिशे स्वाहा स्वाहा दिशे दिशे स्वाहा स्वाहोर्ध्वाय ऊर्ध्वायै स्वाहा स्वाहोर्ध्वायै ऊर्ध्वायै दिशे दिश ऊर्ध्वाय ऊर्ध्वायै दिशे दिशे स्वाहा स्वाहा दिशे दिशे स्वाहा दिग्भ्यो दिग्भ्य स्वाहा स्वाहा दिग्भ्यः दिग्भ्यः स्वाहा स्वाहा दिग्भ्यो दिग्भ्यः स्वाहा इति दिग्भ्यः स्वाहा वान्तरदिशाभ्यो वान्तरदिशाभ्यः स्वाहा स्वाहा वान्तरदिशाभ्यः दिशाभ्य स्वाहा स्वाहा वान्तरदिशाभ्यो वान्तरदिशाभ्य स्वाहा वान्तरदिशाभ्य इत्यवान्तरदिशाभ्यः समाभ्यः समाभ्य स्वाहा स्वाहा समाभ्यः समाभ्यः स्वाहा स्वाहा समाभ्यः समाभ्यः स्वाहा स्वाहा शरद्भ्यः शरद्भ्यः स्वाहा स्वाहा शरद्भ्यः शरद्भ्यः स्वाहा स्वाहा शरद्भ्यः शरद्भ्यः स्वाहा शरद्भ्य इति शरद्भ्यः स्वाहा होरात्रेभ्यो होरात्रेभ्यः स्वाहा स्वाहा होरात्रेभ्यः रात्रेभ्यः स्वाहा स्वाहा होरात्रेभ्यो होरात्रेभ्यः स्वाहा होरात्रेभ्य इत्यहः रात्रेभ्यः अर्धमासेभ्यो अर्धमासेभ्यः स्वाहा स्वाहा अर्धमासेभ्यः अर्धमासेभ्यः स्वाहा स्वाहा अर्धमासेभ्यो अर्धमासेभ्यः स्वाहा मासेभ्य इत्यर्धा मासेभ्यः स्वाहा मासेभ्यो मासेभ्यः स्वाहा स्वाहा मासेभ्यः मासेभ्यः स्वाहा स्वाहा मासेभ्यो मासेभ्यः स्वाहा स्वाहर्तुभ्यः ऋतुभ्यः स्वाहा स्वाहर्तुभ्यः स्वाहा स्वाहर्तुभ्य ऋतुभ्यः स्वाहा ऋतुभ्य इत्यऋतुभ्यः संवत्सराय संवत्सराय स्वाहा स्वाहा संवत्सराय संवत्सराय स्वाहा स्वाहा संवत्सराय संवत्सराय स्वाहा संवत्सरायेति संवत्सराय स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा स्वाहा स्वाहाग्नये स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सवित्रे सवित्रे स्वाहा स्वाहा सवित्रे स्वाहा स्वाहा सवित्रे सवित्रे स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहा पूष्णे पूष्णे स्वाहा स्वाहा पूष्णे स्वाहा स्वाहा पूष्णे पूष्णे स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा पामपादु स्वाहा स्वाहा पाम मोदाय मोदाय पामपां मोदाय मोदाय स्वाहा स्वाहा मोदाय मोदाय स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा
स्वाहा पृथिव्यै स्वाहा स्वाहा पृथिव्यै पृथिव्यै स्वाहा अंतरिक्षाय स्वाहा स्वाहान्तरिक्षाय अंतरिक्षाय स्वाहा स्वाहान्तरिक्षाय अंतरिक्षाय स्वाहा दिवे दिवे स्वाहा स्वाहा दिवे दिवे स्वाहा स्वाहा दिवे दिवे स्वाहा अग्नये स्वाहा स्वाहाग्नये अग्नये स्वाहा स्वाहाग्नये स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा चंद्रमसे चंद्रमसे स्वाहा स्वाहा चंद्रमसे चंद्रमसे स्वाहा स्वाहा चंद्रमसे चंद्रमसे स्वाहा अन्हे स्वाहा स्वाहान्हे अन्हे स्वाहा स्वाहान्हे स्वाहा रात्रियै रात्रियै स्वाहा स्वाहा रात्रियै रात्रियै स्वाहा स्वाहा रात्रियै रात्रियै स्वाहा अर्जवे स्वाहा स्वाहर्जवे अर्जवे स्वाहा स्वाहर्जव अर्जवे स्वाहा साधवे साधवे स्वाहा स्वाहा साधवे साधवे स्वाहा स्वाहा साधवे साधवे स्वाहा सुक्षित्यै सुक्षित्यै स्वाहा स्वाहा सुक्षित्यै सुक्षित्यै स्वाहा स्वाहा सुक्षित्यै सुक्षित्यै स्वाहा इति सुक्षित्यै स्वाहा क्षुधे क्षुधे स्वाहा स्वाहा क्षुधे स्वाहा स्वाहा क्षुधे क्षुधे स्वाहा स्वाहा शितिम्न आशितिम्ने स्वाहा स्वाहा शितिम्ने स्वाहा स्वाहा शितिम्ना शितिम्ने स्वाहा स्वाहा रोगाय रोगाय स्वाहा स्वाहा रोगाय रोगाय स्वाहा स्वाहा रोगाय रोगाय स्वाहा स्वाहा हिमाय हिमाय स्वाहा स्वाहा हिमाय स्वाहा स्वाहा हिमाय हिमाय स्वाहा स्वाहा शीताय शीताय स्वाहा स्वाहा शीताय शीताय स्वाहा स्वाहा शीताय शीताय स्वाहा स्वाहा तपाय तपाय स्वाहा स्वाहा तपाय तपाय स्वाहा स्वाहा तपाय तपाय स्वाहा तपायेत्या तपाय हरण्याय स्वाहा स्वाहारण्याय अरण्याय स्वाहा स्वाहारण्याय स्वाहा स्वर्गाय स्वर्गाय स्वाहा स्वाहा स्वर्गाय स्वर्गाय स्वाहा स्वाहा सुवर्गाय सुवर्गाय स्वाहा सुवहागाय स्वाहा लोकाय लोकाय स्वाहा स्वाहा लोकाय स्वाहा स्वाहा लोकाय लोकाय स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा देवानां देवानां भुवो भुवो देवानां देवानां कर्मणा कर्मणा देवानां देवानां कर्मणा अपसा कर्मणा कर्मणा अपसा अपसर्तस्यर्थस्यापसापसर्तस्य पथ्या पथ्यर्थस्यर्थस्य पथ्या पथ्यास्त्यति पथ्या पथ्यासि वसुभिर्वसुभिरस्य शिवसुभिः देवेभिर्देवेभिर्वसुभिर्वसुभिर्देवेभिः वसुभिः देवेभिर्देवतया देवतया देवेभिर्देवेभिर्देवतया गायत्रेण गायत्रेण देवतया देवतया गायत्रेण गायत्रेण त्वा गायत्रेण गायत्रेण त्वा छन्दसा छन्दसा त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि छन्दसा छन्दसा युनज्मि वसन्तेन वसन्तेन युनज्मि युनज्मि वसन्तेन वसन्तेन त्वा वसन्तेन वसन्तेन त्वा हर्तुना त्वर्तुना ऋतुना हविषा हविषर्तुनर्तुना हविषा दीक्षयामि दीक्षयामि हविषा हविषा दीक्षयामि दीक्षयामि रुद्रेभिर्रुद्रेभिर्दीक्षयामि दीक्षयामि रुद्रेभिः देवेभिर्देवेभिः रुद्रेभिर्रुद्रेभिर्देवेभिः देवेभिर्देवतया देवतया देवेभिर्देवेभिर्देवतया त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन देवतया देवतया त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन त्वा त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन त्वा छन्दसा त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि छन्दसा छन्दसा युनज्मि ग्रीष्मेण ग्रीष्मेण युनज्मि युनज्मि ग्रीष्मेण ग्रीष्मेण त्वा ग्रीष्मेण ग्रीष्मेण त्वा हर्तुना त्वर्तुना हविषा हविषर्तुनर्तुना हविषा दीक्षयामि दीक्षयामि हविषा हविषा दीक्षयामि दीक्षयाम्यादित्येभिरादित्येभिर्दीक्षयामि दीक्षयाम्यादित्येभिः देवेभिर्देवेभिरादित्येभिरादित्येभिः
देवेभिरादित्येभिर्देवेभिः देवेभिर्देवतया देवतया देवेभिर्देवेभिर्देवतया देवतया जागतेन जागतेन देवतया देवतया जागतेन जागतेन त्वा त्वा जागतेन जागतेन त्वा छन्दसा छन्दसा त्वा त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि छन्दसा छन्दसा युनज्मि वरुषाभिर्वरुषाभिर्युनज्मि युनज्मि वरुषाभिः वरुषाभिस्त्वा त्वा वरुषाभिर्वरुषाभिस्त्वा नर्तुना त्वा त्वर्तुना हविषा हविषर्तुनर्तुना हविषा दीक्षयामि दीक्षयामि हविषा हविषा दीक्षयामि दीक्षयामि विश्वेभिर्विश्वेभिर्दीक्षयामि दीक्षयामि विश्वेभिः देवेभिर्देवेभिर्विश्वेभिर्विश्वेभिर्देवेभिः देवेभिर्देवतया देवतया देवेभिर्देवेभिर्देवतया अनुष्टुभेनानुष्टुभेन देवतया देवतयानुष्टुभेन अनुष्टुभेन त्वा त्वानुष्टुभेनानुष्टुभेन त्वा अनुष्टुभेनेत्यानुष्टुभेन छन्दसा छन्दसा त्वा त्वा छन्दसा युनज्मि युनज्मि छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि शरदा शरदा युनज्मि युनज्मि शरदा त्वा त्वा शरदा शरदा त्वा वर्तुनर्तुना त्वा त्वर्तुना हविषा हविषर्तुनर्तुना हविषा हविषा दीक्षयामि दीक्षयामि हविषा हविषा दीक्षयामि दीक्षयाम्यङ्गिरोभिर्दीक्षयामि दीक्षयाम्यङ्गिरोभिः अंगिरोभिर्देवेभिर्देवेभिरंगिरोभिरंगिरोभिर्देवेभिः अंगिरोभिरित्यङ्गिराभिः देवेभिर्देवतया देवतया देवेभिर्देवेभिर्देवतया देवतया पाङ्क्तेन पाङ्क्तेन देवतया देवतया पाङ्क्तेन पाङ्क्तेन त्वा त्वा पाङ्क्तेन पाङ्क्तेन त्वा छन्दसा छन्दसा त्वा त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि छन्दसा छन्दसा युनज्मि हेमन्त शिशिराभ्यागो हेमन्त शिशिराभ्या युनज्मि युनज्मि हेमन्त शिशिराभ्या हेमन्त शिशिराभ्यां त्वा त्वा हेमन्त शिशिराभ्यागो हेमन्त शिशिराभ्यां त्वा शिशिराभ्यामिति हेमन्त शिशिराभ्या वर्तुनर्तुना त्वा त्वर्तुना हविषा हविषर्तुनर्तुना हविषा हविषा दीक्षयामि दीक्षयामि हविषा हविषा दीक्षयामि दीक्षयाम्यादीक्षयामि दीक्षयाम्या अहमहमहं दीक्षान् दीक्षामहमहं दीक्षा दीक्षामरुहमरुहं दीक्षां दीक्षामरुहम् अरुहमृतस्यर्थस्यारुहमृतस्य तस्य पत्नीं पत्नीमृतस्यर्थस्य पत्नीं गायत्रेण गायत्रेण पत्नीं पत्नीं गायत्रेण गायत्रेण छन्दसा छन्दसा गायत्रेण गायत्रेण छन्दसा ब्रह्मणा ब्रह्मणा छन्दसा छन्दसा ब्रह्मणा ब्रह्मणा च ब्रह्मणा ब्रह्मणा च अमृतं च चर्तम् अतगो सत्ये सत्य अर्थमृतगो सत्ये धामधागो सत्ये सत्ये धागो सत्यगो सत्यमधामधागो सत्यं सत्यमृते सत्यगो सत्यमृते धामधामृत अर्थे धामित्यधा महीमो महीं महीमो सुषु सुत्रामाणगो सुत्रामाणगो सुत्रामाणं सुत्रामाणमिहेह सुत्रामाणगो सुत्रामाणमिह सुत्रामाणमिति सूत्रामाणम् इह धृतिर्धृतिरिहेह धृतिः स्वाहा स्वाहा धृतिर्धृति स्वाहा स्वाहेह स्वाहा स्वाहेह इह विधृतिर्विधृतिरिहेह विधृतिः स्वाहा स्वाहा विधृतिर्विधृति स्वाहा विधृतिरिति विधृतिः स्वाहेह स्वाहा स्वाहेह हरन्ति रन्तिरिहेह रन्तिः स्वाहा स्वाहा रन्ति रन्ति स्वाहा स्वाहेह स्वाहा स्वाहेह रमति रमतिरिहेह रमतिः रमति स्वाहा स्वाहा रमति रमति स्वाहा स्वाहेति स्वाहा ईङ्काराय स्वाहा स्वाहेङ्काराय ङ्काराय स्वाहा कारायति ईंकाराय स्वाहेङ्कृताय स्वाहा स्वाहेङ्कृताय ईंकृताय स्वाहा स्वाहेङ्कृताय ईंकृताय स्वाहा ईङ्कृतायेतीं कृताय क्रन्दते क्रन्दते स्वाहा स्वाहा क्रन्दते क्रन्दते स्वाहा स्वाहा क्रन्दते क्रन्दते स्वाहा वक्रन्दते वक्रन्दते स्वाहा स्वाहा वक्रन्दते वक्रन्दते स्वाहा स्वाहा वक्रन्दते वक्रन्दते स्वाहा क्रन्दत इत्यवाक्रन्दते स्वाहा प्रोथते प्रोथते स्वाहा स्वाहा प्रोथते स्वाहा स्वाहा
स्वाहा प्रोथते प्रोथते स्वाहा स्वाहा प्रप्रोथते प्रप्रोथते स्वाहा स्वाहा प्रप्रोथते स्वाहा स्वाहा प्रप्रोथते प्रप्रोथते स्वाहा प्रप्रोथते प्रप्रोथते गन्धाय गन्धाय स्वाहा स्वाहा गन्धाय गन्धाय स्वाहा स्वाहा गन्धाय गन्धाय स्वाहा घ्राताय घ्राताय स्वाहा स्वाहा घ्राताय घ्राताय स्वाहा स्वाहा घ्राताय घ्राताय स्वाहा प्राणाय प्राणाय स्वाहा स्वाहा प्राणाय प्राणाय स्वाहा स्वाहा प्राणाय प्राणाय स्वाहा प्राणायेति प्राणाय स्वाहा व्यानाय व्यानाय स्वाहा स्वाहा व्यानाय व्यानाय स्वाहा स्वाहा व्यानाय व्यानाय स्वाहा व्यानायेति वि अनाय पानाय पानाय स्वाहा स्वाहा पानाय पानाय स्वाहा स्वाहा पानाय पानाय स्वाहा पानायेत्यपानाय स्वाहा सन्धीयमानाय सन्धीयमानाय स्वाहा स्वाहा सन्धीयमानाय संधीयमानाय स्वाहा स्वाहा संधीयमानाय संधीयमानाय स्वाहा सन्धीयमानायेति सन्धीयमानाय संधिताय संधिताय स्वाहा स्वाहा संधिताय सन्धिताय स्वाहा स्वाहा सन्धिताय सन्धिताय स्वाहा संधितायेति संधिताय स्वाहा विजुर्यमानाय विजुर्यमानाय स्वाहा स्वाहा विजुर्यमानाय स्वाहा स्वाहा विधृत्यमानाय विधृत्यमानाय स्वाहा विजुर्यमानायेति विजुर्यमानाय विधृताय विधृताय स्वाहा स्वाहा विधृताय विजुर्ताय स्वाहा स्वाहा विजुर्ताय विजुर्ताय स्वाहा विधृतायेति विधृताय स्वाहा पलायिष्यमानाय पलायिष्यमानाय स्वाहा स्वाहा पलायिष्यमानाय पलायिष्यमाणाय स्वाहा स्वाहा पलायिष्यमाणाय पलायिष्यमाणाय स्वाहा स्वाहा पलायिताय पलायिताय स्वाहा स्वाहा पलायिताय पलायिताय स्वाहा स्वाहा पलायिताय पलायिताय स्वाहा स्वाहोपरग्मुस्यत उपरग्मुस्यते स्वाहा स्वाहोपरग्मुस्यते परग्मुस्यते स्वाहा स्वाहोपरग्मुस्यत उपरग्मुस्यते स्वाहा उपरग्मुस्यत इत्युपरग्मुस्यते स्वाहोपरतायोपरताय स्वाहा स्वाहोपरताय उपरताय स्वाहा स्वाहोपरतायोपरताय स्वाहा उपरतायेत्युपरताय स्वाहा निवेक्ष्यते निवेक्ष्यते स्वाहा स्वाहा निवेक्ष्यते निवेक्ष्यते स्वाहा स्वाहा निवेक्ष्यते निवेक्ष्यते स्वाहा निवेक्ष्यत इति निवेक्ष्यते स्वाहा निविशमानाय निविशमानाय स्वाहा स्वाहा निविशमानाय निविशमानाय स्वाहा स्वाहा निविशमानाय निविशमानाय स्वाहा निविशमानायेति निविशमानाय स्वाहा निविष्टाय निविष्टाय स्वाहा स्वाहा निविष्टाय निविष्टाय स्वाहा स्वाहा निविष्टाय निविष्टाय स्वाहा निविष्टायेति निविष्टाय स्वाहा निषत्स्यते निषत्स्यते स्वाहा स्वाहा निषत्स्यते निषत्स्यते स्वाहा स्वाहा निषत्स्यते निषत्स्यते स्वाहा निषत्स्यत इति निषत्स्यते स्वाहा निषीदते निषीदते स्वाहा स्वाहा निषीदते स्वाहा स्वाहा निषीदते निषीदते स्वाहा निषीदत इति निषीदते स्वाहा निषण्णाय निषण्णाय स्वाहा स्वाहा निषण्णाय निषण्णाय स्वाहा स्वाहा निषण्णाय निषण्णाय स्वाहा निषण्णायेति निषण्णाय स्वाहा धिष्यत आधिष्यते स्वाहा स्वाहा धिष्यते आशिष्यते स्वाहा स्वाहा शिष्यत आशिष्यते स्वाहा स्वाहा सीनाय सीनाय स्वाहा स्वाहा सीनाय आसीनाय स्वाहा स्वाहा सीनाय सीनाय स्वाहा स्वाहा सिताय सिताय स्वाहा स्वाहा सिताय सिताय स्वाहा स्वाहा सिताय सिताय स्वाहा स्वाहा निपत्स्यते निपत्स्यते स्वाहा स्वाहा निपत्स्यते निपत्स्यते स्वाहा स्वाहा निपत्स्यते निपत्स्यते स्वाहा निपत्स्यत इति निपत्स्यते स्वाहा निपद्यमानाय निपद्यमानाय स्वाहा स्वाहा निपद्यमानाय निपद्यमानाय स्वाहा स्वाहा निपद्यमानाय निपद्यमानाय स्वाहा निपद्यमानायेति निपद्यमानाय स्वाहा निपन्नाय निपन्नाय स्वाहा स्वाहा निपन्नाय निपन्नाय स्वाहा स्वाहा निपन्नाय निपन्नाय स्वाहा निपन्नायेति निपन्नाय शयिष्यते शयिष्यते स्वाहा स्वाहा शयिष्यते शयिष्यते स्वाहा स्वाहा शयिष्यते शयिष्यते स्वाहा शयानाय शयानाय स्वाहा स्वाहा शयानाय शयानाय स्वाहा स्वाहा शयानाय शयानाय स्वाहा शयिताय शयिताय स्वाहा स्वाहा शयिताय शयिताय स्वाहा स्वाहा शयिताय शयिताय स्वाहा सम्मीलिष्यते सम्मीलिष्यते
सम्मीलिष्यते स्वाहा स्वाहा सम्मीलिष्यते सम्मीलिष्यते स्वाहा स्वाहा सम्मीलिष्यते सम्मीलिष्यते स्वाहा सम्मीलिष्यत इति सम्मीलिष्यते स्वाहा सम्मीलते सम्मीलते स्वाहा स्वाहा सम्मीलते स्वाहा स्वाहा सम्मीलते सम्मीलते स्वाहा सम्मीलत इति सम्मीलते सम्मीलिताय सम्मीलिताय स्वाहा स्वाहा सम्मीलिताय सम्मीलिताय स्वाहा स्वाहा सम्मीलिताय सम्मीलिताय स्वाहा सम्मीलितायेति सम्मीलिताय स्वाहा स्वप्स्यते स्वप्स्यते स्वाहा स्वाहा स्वप्स्यते स्वाहा स्वाहा स्वप्स्यते स्वप्स्यते स्वाहा स्वाहा स्वपते स्वपते स्वाहा स्वाहा स्वपते स्वाहा स्वाहा स्वपते स्वपते स्वाहा स्वाहा सुप्ताय सुप्ताय स्वाहा स्वाहा सुप्ताय स्वाहा स्वाहा सुप्ताय सुप्ताय स्वाहा स्वाहा प्रभोत्स्यते प्रभोत्स्यते स्वाहा स्वाहा प्रभोत्स्यते स्वाहा स्वाहा प्रभोत्स्यते प्रभोत्स्यते स्वाहा प्रभोत्स्यत इति प्रभोत्स्यते प्रबुध्यमानाय प्रबुध्यमानाय स्वाहा स्वाहा प्रबुध्यमानाय प्रबुध्यमानाय स्वाहा स्वाहा प्रबुध्यमानाय प्रबुध्यमानाय स्वाहा प्रबुध्यमानायेति प्राबुध्यमानाय प्रबुद्धाय प्रबुद्धाय स्वाहा स्वाहा प्रबुद्धाय प्रबुद्धाय स्वाहा स्वाहा प्रबुद्धाय प्रबुद्धाय स्वाहा प्रबुद्धायेति प्रबुद्धाय जागरिष्यते जागरिष्यते स्वाहा स्वाहा जागरिष्यते जागरिष्यते स्वाहा स्वाहा जागरिष्यते जागरिष्यते स्वाहा जाग्रते जाग्रते स्वाहा स्वाहा जाग्रते जाग्रते स्वाहा स्वाहा जाग्रते जाग्रते स्वाहा जागरिताय जागरिताय स्वाहा स्वाहा जागरिताय जागरिताय स्वाहा स्वाहा जागरिताय जागरिताय स्वाहा शुश्रूषमाणाय शुश्रूषमाणाय स्वाहा स्वाहा शुश्रूषमाणाय शुश्रूषमाणाय स्वाहा स्वाहा शुश्रूषमाणाय शुश्रूषमाणाय स्वाहा शृण्वते शृण्वते स्वाहा स्वाहा शृण्वते शृण्वते स्वाहा स्वाहा शृण्वते शृण्वते स्वाहा श्रुताय श्रुताय स्वाहा स्वाहा श्रुताय श्रुताय स्वाहा स्वाहा श्रुताय श्रुताय स्वाहा वीक्षिष्यते वीक्षिष्यते स्वाहा स्वाहा वीक्षिष्यते वीक्षिष्यते स्वाहा स्वाहा वीक्षिष्यते वीक्षिष्यते स्वाहा वीक्षिष्यत इति वीक्षिष्यते वीक्षमाणाय वीक्षमाणाय स्वाहा स्वाहा वीक्षमाणाय वीक्षमाणाय स्वाहा स्वाहा वीक्षमाणाय वीक्षमाणाय स्वाहा वीक्षमाणायेति वीक्षमाणाय वीक्षिताय वीक्षिताय स्वाहा स्वाहा वीक्षिताय वीक्षिताय स्वाहा स्वाहा वीक्षिताय वीक्षिताय स्वाहा वीक्षितायेति वीक्षिताय सगुहास्यते सगुहास्यते स्वाहा स्वाहा सगुहास्यते हास्यते स्वाहा स्वाहा सगुहास्यते सगुहास्यते स्वाहा सगुहास्यत इति संहास्यते संजिहानाय संजिहानाय स्वाहा स्वाहा संजिहानाय संजिहानाय स्वाहा स्वाहा संजिहानाय संजिहानाय स्वाहा संजिहानायेति संजिहानाय स्वाहोज्जिहानायोज्जिहानाय स्वाहा स्वाहोज्जिहानाय जिहानाय स्वाहा स्वाहोज्जिहानायोज्जिहानाय स्वाहा जिहानायेत्युतो जिहानाय विवत्स्यते विवत्स्यते स्वाहा स्वाहा विवत्स्यते विवत्स्यते स्वाहा स्वाहा विवत्स्यते विवत्स्यते स्वाहा विवत्स्यत इति विवर्त्स्यते विवर्तमानाय विवर्तमानाय स्वाहा स्वाहा विवर्तमानाय विवर्तमानाय स्वाहा स्वाहा विवर्तमानाय विवर्तमानाय स्वाहा विवर्तमानायेति विवर्तमानाय विवृत्ताय विवृत्ताय स्वाहा स्वाहा विवृत्ताय विवृत्ताय स्वाहा स्वाहा विवृत्ताय विवृत्ताय स्वाहा विवृत्तायेति विवृत्ताय स्वाहोत्थास्यत उत्थास्यते स्वाहा स्वाहोत्थास्यते उत्थास्यते स्वाहा स्वाहोत्थास्यत उत्थास्यते स्वाहा उत्थास्यत इत्युत्थास्यते उत्तिष्ठत उत्तिष्ठते स्वाहा स्वाहोत्तिष्ठते उत्तिष्ठते स्वाहा स्वाहोत्तिष्ठत उत्तिष्ठते स्वाहा
उत्तिष्ठत इत्युतो तिष्ठते स्वाहोत्थितायोत्थिताय स्वाहा स्वाहोत्थिताय स्वाहा स्वाहोत्थितायोत्थिताय स्वाहा स्थितायेत्युपस्थिताय विधविष्यते विधविष्यते स्वाहा स्वाहा विधविष्यते विधविष्यते स्वाहा स्वाहा विधविष्यते विधविष्यते स्वाहा विधविष्यत इति विधविष्यते स्वाहा विधोन्मानाय विधोन्मानाय स्वाहा स्वाहा विधोन्मानाय स्वाहा स्वाहा विधोन्मानाय विधोन्मानाय स्वाहा विधोन्मानायेति विधोन्मानाय विधूताय विधूताय स्वाहा स्वाहा विधूताय विधूताय स्वाहा स्वाहा विधूताय विधूताय स्वाहा विधूतायेति विधूताय स्वाहोत्क्रगुस्यते स्वाहा स्वाहोत्क्रगुस्यते स्वाहा स्वाहोत्क्रग्नुष्यत उत्क्रग्नुष्यते स्वाहा क्रग्नुष्यत इत्युपक्रग्नुष्यते उत्क्रामत उत्क्रामते स्वाहा स्वाहोत्क्रामते उत्क्रामते स्वाहा स्वाहोत्क्रामत उत्क्रामते स्वाहा क्रामते स्वाहोत्क्रान्तायोत्क्रान्ताय स्वाहा स्वाहोत्क्रान्ताय क्रान्ताय स्वाहा स्वाहोत्क्रान्तायोत्क्रान्ताय स्वाहा क्रान्तायेत्युपक्रान्ताय चङ्क्रमिष्यते चङ्क्रमिष्यते स्वाहा स्वाहा चङ्क्रमिष्यते चङ्क्रमिष्यते स्वाहा स्वाहा चङ्क्रमिष्यते चङ्क्रमिष्यते स्वाहा चङ्क्रम्यमाणाय चङ्क्रम्यमाणाय स्वाहा स्वाहा चङ्क्रम्यमाणाय चङ्क्रम्यमाणाय स्वाहा स्वाहा चङ्क्रम्यमाणाय चङ्क्रम्यमाणाय स्वाहा चङ्क्रमिताय चङ्क्रमिताय स्वाहा स्वाहा चङ्क्रमिताय चङ्क्रमिताय स्वाहा स्वाहा चङ्क्रमिताय चङ्क्रमिताय स्वाहा कण्डोयिष्यते कण्डोयिष्यते स्वाहा स्वाहा कण्डोयिष्यते कण्डोयिष्यते स्वाहा स्वाहा कण्डोयिष्यते कण्डोयिष्यते स्वाहा कण्डोयमानाय कण्डोयमानाय स्वाहा स्वाहा कण्डोयमानाय कण्डोयमानाय स्वाहा स्वाहा कण्डोयमानाय कण्डोयमानाय स्वाहा कण्डोयिताय कण्डोयिताय स्वाहा स्वाहा कण्डोयिताय कण्डोयिताय स्वाहा स्वाहा कण्डोयिताय कण्डोयिताय स्वाहा निकषिष्यते निकषिष्यते स्वाहा स्वाहा निकषिष्यते निकषिष्यते स्वाहा स्वाहा निकषिष्यते निकषिष्यते स्वाहा निकषिष्यत इति निकषिष्यते स्वाहा निकषमाणाय निकषमाणाय स्वाहा स्वाहा निकषमाणाय निकषमाणाय स्वाहा स्वाहा निकषमाणाय निकषमाणाय स्वाहा निकषमाणायेति निकषमाणाय निकषिताय निकषिताय स्वाहा स्वाहा निकषिताय निकषिताय स्वाहा स्वाहा निकषिताय निकषिताय स्वाहा निकषितायेति निकषिताय स्वाहा यद्यत् स्वाहा स्वाहा यत् यद्यदत्ति तस्मै तस्मा अत्यत्ति तस्मै स्वाहा स्वाहा तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा यद्यत् स्वाहा स्वाहा यत् पिबति पिबति यद्यत् पिबति पिबति तस्मै तस्मै पिबति पिबति तस्मै स्वाहा स्वाहा तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा यद्यत् स्वाहा स्वाहा यत् मेहति मेहति यद्यन्मेहति मेहति तस्मै तस्मै मेहति मेहति तस्मै स्वाहा स्वाहा तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा यद्यत् स्वाहा स्वाहा यत् यद्यच्छकृत् करोति करोति शकृत् शकृत् करोति तस्मै तस्मै करोति करोति तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा तस्मै तस्मै स्वाहा रेतसे रेतसे स्वाहा स्वाहा रेतसे स्वाहा स्वाहा रेतसे रेतसे स्वाहा प्रजाभ्यः प्रजाभ्यः स्वाहा स्वाहा प्रजाभ्यः स्वाहा स्वाहा प्रजाभ्यः प्रजाभ्यः स्वाहा प्राजाभ्यः प्रजननाय प्रजननाय स्वाहा स्वाहा प्रजननाय स्वाहा स्वाहा प्रजननाय प्रजननाय स्वाहा प्रजननायेति प्रजननाय सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा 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 अग्नये स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा वायवे
वायवे स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा मृतग स्वाहा स्वाहर्तम् अर्धमस्य स्युतमृतमसि स्यर्तस्यास्य श्रुतस्य स्यर्तमृतमृतस्यर्तस्यर्तम् मृतमस्य श्रुतमृतमसि सत्यगो सत्यमस्यसि सत्यम् सत्यमस्यसि सत्यगो सत्यमसि सत्यस्य सत्यस्यास्यसि सत्यस्य सत्यगो सत्यगो सत्यस्य सत्यस्य सत्यम् सत्यमस्यसि सत्यगो सत्यमसि स्यर्तस्यास्य श्रुतस्य अर्थस्य पन्थाः पन्था अर्थस्यर्थस्य पन्थाः अस्यसि पन्थाः पन्था असि देवानाम् देवानामस्यसि देवानाम् छाया छाया देवानाम् देवानाम् छाया छायामृतस्यामृतस्य छाया छायामृतस्य नाम नामामृतस्यामृतस्य नाम नाम तत्तन्नाम नाम तत् सत्यगो सत्यम् तत्तत् सत्यम् सत्यं यद्यत् सत्यगो सत्यं यत् त्वं यद्यत्वम् त्वं प्रजापतिः प्रजापतिस्त्वं त्वं प्रजापतिः प्रजापतिरस्यसि प्रजापतिः प्रजापतिरसि प्रजापतिरिति प्रजापतिः अध्यध्यस्यस्य धी अधियद्यदध्यधियत् अस्मिन् यद्यदस्मिन् अस्मिन् वाजिनि वाजिन्यस्मिन्नस्मिन् वाजिनि वाजिनीवेव वाजिनि वाजिनी वा शुभः शुभ इवेव शुभः स्पर्धन्ते स्पर्धन्ते शुभः शुभः स्पर्धन्ते स्पर्धन्ते दिवो दिवः स्पर्धन्ते स्पर्धन्ते दिवः सूर्येण सूर्येण दिवो दिवः सूर्येण सूर्येण विशो विशः सूर्येण सूर्येण विशः पोपो विशो विशोपः अपो वृणानो वृणानो ओपोपो वृणानः पवते पवते वृणानो वृणानः पवते पवते कव्यन् कव्यन् पवते पवते कव्यन् पशुं पशुं कव्यन् कव्यन् पशुं पशुन्नन पशुं पशुन्न गोपा गोपानन गोपाः गोपा इर्य इर्यो गोपा गोपा इर्यः इति गोपाः इर्यः परिज्मा परिज्मेर्य इर्यः परिज्मा परिज्मा ॐ कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्